सीताराम, जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हवन। आशा करत हव कि आप सब कोई बढ़िया, स्वस्थ और मस्त हो। अभी सुबह के समय, चिंटू एती बर देख सकथो आलसी करत हे, कपड़ा भी रखाय हे धोए बर, एती बर बाबू के फोटो दिखात रहूँ और आप मन ला दिखात हूँ बाहर ला। सबसे पहले एती बर अम्मा ला देखो, अम्मा ह अपन काम वाम निपटात हे, एती बर बर्तन धो दिए हे, पानी भर के रख दिए हे। देखो सब म छोटे छोटे बर्तन म भी पानी भर भर के रखथे। लाइट बंद हो जाही तो फिर कैसे करबो, इसे करके। मंदिर दिखात हूँ भगवान जी, ओकर बाद फिर आप मन ला दिखाहूँ एती बर छोटे छोटे पौधा जो लगे हे। ए हरे मोंगरा जो कि खिले हुए हे दो ठो, बहुत सुंदर दिखत हे। और फिर ओकर बाद फिर मैं बाहर जात हूँ, बाहर ला देख, सुबह सुबह ना गाँव में बहुत अच्छा नज़ारा रहिथे, तो थोड़ा सा देखबे ना तो अच्छा लगथे, तो आप मन ला भी दिखात हूँ। एती बर लइका मन सुबह सुबह बांटी खेले ले स्टार्ट कर दिए हे और एती बर कुत्ता हे, ओकर साथ भी खेलत हे ओमन ह। एती बर गांव के मन सब बरदी वगैरह लेके जात हे गाय मन ला। और अब रहिस मौसम के बारी, तो चलो अभी आप मन ला मौसम भी दिखात हूँ मैं ह। देख सकथो कैसे हो रखे हे मौसम, जो कि अच्छा लगत हे, भले बादल छाए हे। एती बर आंचल मोला गुड मॉर्निंग बोलत हे। फिर दिखात हूँ आप मन ला अपन काम ला, है ना, जो कि पूरा कपड़ा पूरा फैले हुए हे ऐसे मौसम में। ए वाले रूम में पूरा तार बांध दिए हे कपड़ा सुखाए बर, तो पूरा कल से सुखात रहिस हे, सूख गए हे, तो एला निकाल देथव ताकि आज दूसरा कपड़ा सुखाए के काम आ जाए। तो सब कपड़ा मन ला पहले मैं तार से निकालत हूँ, ओकर बाद फिर आराम से बैठ के फिर घड़ी करहूँ। तो ये तार ला देख सकथो, कति ले कति कतका कन बंधाए हुए हे, पूरा एमा ले ओमा लपटाए हे। और पंखा के हवा में सूखत रहिथे। मशीन में एक बार ना सुखा देबे ना, तो फिर पूरा पानी छट जाथे, तो फिर हवा में सुखा ले, तो फिर कोई टेंशन नहीं रहे। संगवारी हो, अभी कपड़ा सुखोए बर आए हमें, हाँ, मैया हर धो दिए हे बिहनिया जुहर के। अउ कपड़ा मन अभी डूबेच हे, सब चादर हे, ये मन ला सुखाना हे। ओकर बाद फिर अउ मतलब दू तीन पारी आज कपड़ा निकलही लगत हे। अभी मोला अउ कपड़ा धोना हे। मोर कल के पहिने रहे हूँ, शाम के अलग पहिने रहे हूँ, पहिन के आए हूँ तेन सब ला। अंदर म देखे हो ना आप मन, तार बांधे हुए हे कपड़ा सुखोए बर। जगह के कमी पड़ जाथे बरसात के दिन म, कपड़ा के भी, छोटे छोटे कपड़ा के जरूरत बहुत ज़्यादा पड़थे, तो पुराना पुराना कपड़ा मन काम आथे ए दिन म। कति कपड़ा सुखोवा मन समझ नहीं आए। मौसम ठीक रहिथे, जल्दी सूख जाथे, नहीं तो फिर दिक्कत होथे। तारा, का कर रहे है? क्या कर रहे हो? छोड़ कहा दे बेटी। पानी पिएगा? पानी पिएगा? नहीं ना बेटा। पानी पिएगा? पानी। अभी वो नहीं पी रहा है तो। पानी के साथ अच्छा लगता है। और मेरा भी। चाय आ गया, मामी चाय लेके आ गई। ए, मोर चाय है का? कपड़ा को तो अभी मैंने सुखाया नहीं, बाबू आ जाएगा इधर, इधर आ जाएगा। कौन है भैया? अब पगला? पगला। पगला कहीं, पगला कहीं। पगला। पगली हो गई वो। बढ़िया कह दे, बढ़िया कह दे। हैं? हाँ, तो बढ़िया कह दे। बोल, बोल। बढ़िया कह। ए भैया। भैया बोला तो देखो तो भैया में भैया। भैया वो चाहिए। पगला कह। गाली नहीं, गाली मत दे। भैया बोल, भैया। भैया नहीं बोलो, भैया बोला। बाबू बोल दे, बाबू बोल दे। का बोल बे? ए बाबू। धीरे बोलो, बोल, धीरे मारी फिर। है ना? कठा जैसा चाहिए। एक रानी बनावत है ना, नाचथे तइसने। रानी बन के, हाँ। अबे हाँ, नाची, वो नाची। नहीं, नहीं। ए, भैया बन गए। लड़की बन गए वो। तो अभी रात के टाइम हो चुके हे और हमन सब कोई हो गए हन रेडी। और रेडी काबर होए हन, आप मन ला तो पता चल गिस होही टाइटल देख के ही। आज गोलू के बर्थडे, देख सकत हो, एती बर सब कोई रेडी हो गए। चिंटू के तो खाली रोवई, तो ओला डरुहाए बर मैं हा बोलत हूँ, "सॉरी ला तह मोर मेरा, चिंटू ला मैं हा तोर साथ एक्सचेंज कर देत हूँ," ऐसे करके। तो मम्मी मम्मी कह के फिर आ गए मोर पास में। ओकर बाल ला कितना भी बनात हूँ, लेकिन बिखर जाथे। ओही ल ठीक करत रहे हूँ। नानू भी एती ब्लॉगिंग करत हे, पुतरू ला थोड़ा सा चोचलाए हूँ, फिर निकलत हूँ मैं बाहर। एती बर देखत हूँ कि अम्मा ह सब कोई ला ऊपर भेजत हे और ऊपर म नानू सरप्राइज प्लान करे हे गोलू के बर्थडे बर, है ना। तो अम्मा ह ऊपर भेज दिस उमन ला, ए नी कि रुके ल बोल दो ऐसे करके। गोलू ल पता नहीं रहिस ऊपर ला डेकोरेट करे गे हे, ओला ऐसे रहिसे कि आंगन में ही केक कट कर लेबो ऐसे करके। तो अम्मा कहिथे, "ए मेर कहाँ कट करहा, ऊपर जावा," ऐसे कहिके भेजिस। तो गोलू पहली देख डरिस नानू के सरप्राइज देहे से पहली। तो कोई बात नहीं, अब कैसे करबे। तो देख सकत हो कुछ ए तरीका से सजाए हे, जो कि गोलू ल पसंद आइस हे। और अगर आप मन ला ये वीडियो पसंद आही तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर देहा संगवारी, वीडियो लाइक करहो, शेयर करहो, कमेंट करहो। बेटा, इधर आ, दूर हट, दूर हट। गाना गाबे मस्त, यीशु पप्पा वाले। आवा ना वो बड़े बड़े वालो, ये वाली, आवा वो। आ जाओ नीचे। और तुम आ गया। छोटा है। पिछले बर्थडे में बर्थडे में बैठे। स्प्रे तो फ्रिज में होएगा। पिछले बार नहीं रहेगा। नहीं रहेगा। देखते चुपचाप। ले बिट्टी। खो जाते। क्या है, खो जाते। नहीं बेटा, नहीं है। कुछ कुछ याद आ रहा है घर का। कुछ कुछ याद आ रहा है घर। बैठे में। पेट के अंदर था तो बाहर। पकड़ ले बेटी। ये। फाड़ दी, फाड़ दी, फाड़ दी। ये दे, ये। ले दे, ले ले। चला, कटा के फटाक से। सनी कहाँ भाग गई? पंखा चालू कर दे। आगे माँ। आज के कर्तव्य वही बनाए भारत। Happy birthday Bharti. ये हैप्पी बर्थडे। मत रे। संगवारी हो, अभी हमन केक काट के नीचे आ चुके हन और बाबू के फोटो नहीं ले जा पाए हन, तो नानू बोलत रहिस के देख के आऊ हदर कि इसे केक नहीं लेके गए हन, ऐसे करके। और देखो अम्मा आ गए पहले नीचे और अइसना मौका में तो याद आहीच, वैसे भी याद आथे, लेकिन कुछ खास मौका में अउ ज़्यादा याद आथे। आज वो रहितिस तो बहुत कुछ अलग रहितिस। चुप। आथे सब कोई अभी। फोटो खिंचवात रहिन सब कोई। बाबू रात करके अभी रहितिस तो कुछ। दे भाई, खींचो पानी। चुप हो गए। अब तोता करबे तो थोड़े होने हो। दे भाई, खींचो। बैठो, लाइन से बैठो सब। चलो, बैठ जाओ बाबू। तो संगवारी हो, का कहिबे, का समझाबे, जैसे बोलबे तैसे कई बार कुछ समझ नहीं आए। अब याद तो आहीच, कैसे करो, जिंदगी भर बर याद आही। मिलथन फिर बाद में आप मन से।